पर मज़ो आ मज़ेदार हिक जहिड़े जोड़ में, मज़ो आ मज़ेदार हिक जहिड़े जोड़ में, माण्हू वेतर मायूस बेमज़े बे जोड़ में, तू ले करे लुकमान न ट्रोड़ अड़िए ट्रोड़ में, छो त टके जे गोड़ में मख न भला उठ निकरंदो। बहन तो रज़ा त ॾिसी मिलावत मुल्क में करे मोहब्बत वई मटा, ॾिसी मिलावत मुल्क में करे मोहब्बत वई मटा, जेके ॾींदा हुआ ॾुखोलनि खे आणे अन्न अटा, उहे भरे जो भाउरनि खे था ॼण वॾा विह वटा, पतो नथो पवे पाण खे छो थी विया खान खटा, मिठा माण्हू मलूक चए पिया ॼण रोज़ ॾटा, जेके कंदा हा घोर घटा से दुनिया तड़ छॾे विया। पर जो अण भी छॾे आॾो ऐं सण भी कढ ड्रोड़े, पोइ ॿई वञनि बगुले खां हू तकड़ करे तोड़े, लालच वारो लुकमान चए आखिर अदा लोड़े, न जंहिंखे नास पितोड़े तंहिंखे मयार छा मारींदी। बहन तो रज़ा त मर्दन सॾिबो मोरा पंहिंजे पढ़ाइण में, इज़त बस अल्लाह जे न कपड़न पाइण में, दर्जो मिले थो दाता खां ॿिन खे ठाहिण में, सोभन मिलंदी आहे सूर्य सॾाइण में, बाक़ी मखण खाइण में खपे मुहांडो महमूद जवे। पर खोदो पंहिंजी खोदाई करे ऐं पोइ ते हणंदो पुरसी, खोदो पंहिंजी खोदाई करे पोइ ते हणंदो पुरसी, राज न वठंदो रिंदन खां को तिल पहर यार तरसी, तोड़े कोट पर आइस जर्सी तब हिंग ॿुधाईंदो हाजी चए। पर तेज हवा में तके ॾिस त लाम कीअं पई लुॾे, तेज हवा में तके ॾिस त लाम कीअं पई लुॾे, वरी पन पटजी पठान के थो उन हवा में उॾे, मौत भी कॾहिं माण्हूअ खे खणी हणंदो खुॾे, अज़ल ईंदी ओचितो था कौनीअ थुॾे, कंधीअ कप ते छोकरो कुॾे, अॼु न ॿुॾे त सुभाणे ज़रूर ॿुॾे। पर वरंदो ई कुछ न वेहण मां, तू मेहनत करे मर, मेहनत में मज़ो आ, तो है नहीं में तर, उथी जाटो जोड़ तू न वेहण न हुवर, पोइ ॾिसंदई पठान चए दुनिया तो जो तर, जेतिरो हर ओतिरो फर आ सची ॻाल्हि सियाणनि जी। पर टू टणकाए टांडन ते खणी पीही कजे पाह, तब मिठो उहो मूर न थिया है तोखे मर्द मुबाह, गिला खोर बि गिला में आ गुम इने गुमराह, 20 लख लुकमान चए तब हटंदो न हमराह, थोपे मंझ दरियाह तब ओझुल छॾे ओझरी। पर टरड़े ऐं असील जी आ हर हंध वॾी हाक, साईं टरड़े ऐं असील जी आ हर हंध वॾी हाक, पाण धणीअ पैदा करे ऐं पहरी अथनि पोशाक, असील खे असुल खां लिंगे लोई लाक, जिए मेह जणे बचो मण जो ऐं चटे करे थी चाक, बाकी कुकड़ करे टिकटाक लाहे आनू चवंदी उठ जड़ियुम। बहन तो रज़ा त खंड मिलाए खीर सांडे ट्रूह खे 10 भेरा, खंड मिलाए खीर सांडे ट्रूह खे 10 भेरा, तब कोन मटींदो कोड़ान जा पिटियो इहे पेरा, तोड़ी मिसरियूं मिलाइस मिठियूं बीहर ॾेई बेरा, तब वेह सां वरियाम चए जलाए छॾींदी जेरा, भॼ ट्रूह खां भाऊ ईअं जीअं ताड़ीअ सां उड़रनि गेरा, हिन साल कंजे सोबत में वञी कर वाहेरा, जेके अदब सेखारे अच्छा कनि था मदा ऐं मेरा, मशहूर आहिनि मुल्कनि में तिंदानानि जा देरा, फ़कीर चवे फेरा ॾे इन्हनि जे आस्थाननि ते। पर मां त हिकड़ा फ़कीर फज़ीलत वारा ऐं ॿिया फ़कीर फकड़ी, हिकड़ा फ़कीर फज़ीलत वारा ॿिया फ़कीर फकड़ी, अञा ताम तयार न थींदो त वेही हणंदा भकड़ी, जीअं चवंदा आहिनि त व्याईअ खां दाई तकड़ी, हुन जी ॻाल्हि हिकड़ी हू लहे न लुकमान ते। पर बहन तो रज़ा त मिटरी कर मानाए ते सांजे जो भलो हुजे बुण, पहिरियां त पाड़े मां पुछी तंहिंजो पको कर पुछण, लिकंदो कोन लुकमान चए त लूठे जो लछण, पो रोई कजाई न रंभण त रन बि वई ऐं रिली बि वई। पर पाड़े मां पिन जी हिक दादीअ मुकस दाल त ही लही करे लुकमान हलाए पियो हवाल त हूअ मरे थी मूं ते ऐं मोकिले थी माल, होॾ अधीअ खे अंदर में न की खाब न की ख्याल, ॾिसो छोरे जो अपाल छोरे खे इश्क अंधो कयो। आ दिल जंहिंजी दुश्मन ऐं बानी ज़बान, बेअकुल सां बात करण निसोरो नुक़सान, बाफण कढ ॿाहिरि रख दिल में ए दीदार, अंधे जे अॻियां रोन बस अखियुनि जो ई ज़्याना, पर अक मझां अंब न थिए बबुर न ॾिए ॿेर, बकर न वहन हर में तोड़े वधी थियनि वछेर, बिना अदब आदमी पियो घिड़ंदो उबता ढेर, इहो पहाको अगु के चईया मर्द मथे रत हिरे संदी हेर, अता जंग भजेस तब न मुड़े। पर कुर्ब बिना का बि शइ कुॾंदी नाहे, हर का पंहिंजी हैसियत ॾिसी टॾंदी आहे, खोड़ खाहा वाव जा दरिया में दीदार, नियत वारे जी बेड़ी लुॾंदी आहे पर बुॾंदी नाहे। पर सोहन था सिर मथे अच्छा कारा वार, तेल फुलेल तिनखे
हणी कराए उपकार ऐं बिना फेराइण फणीअ जे अथई बिन बेकार जंहिंमें लीखूं लखे लुकमान चए ऐं जूं 100,000 उन खां कूड़ाए करार तूं हली कर हजम वटि पर अरज़ थियो त तूतण मां तेल न निकिरे खणी को घड़ीअ विझे घाणे फाड़ी डांद न भलो थिए न हू वरे वराणे बेकुर्बे खां भज गुल मोहम्मद जेको न सिक सुञाणे इहो अदा असुल खां आ सच चयो कंहिं सियाणे त कुतो छा ॼाणे कणक जे मानीअ मां पर लोठियो माण्हू लोक में रोल न चओ रूंडो सेंदो आहू सभु कंहिंजो तोड़े मिलेसि भूंडो विहंदो चैन विच में त किन कंदो कूंडो विचाण सां वगण चए इहो चंड्रो मुंहुं आहे चूंडियो जीअं 12 महीना नड़ में तब पुछ कुते जो वींडो आहे पुछ कुते जो वींडो खुल्क आला खालक चयो अदा अहिड़ो उसूल हुजे पतन वारनि खां पासो कर जिथे ईट पानो ई फूल हुजे इन मिस्किननि जे मारण लाइ रुगो रसन तोखे रूल हुजे सटराई गरीब खे सार न वांगे ॼणु ख़ाली पलाल जो लूल हुजे जे पढ़ियल नाही त पढ़ी पिराए जिथे इखलाकी स्कूल हुजे उहो अमल कर उस्ताद चवे जेको करीम वटि क़बूल हुजे जंहिंजो रहबर पाक रसूल हुजे तंहिंखे सख़्ती नाहे सहतो चए पर उथजे वेहजे अदब सां इहो अदा उसूल हुजे हिय दिल बि ॾिजे उन दिलबर खे जंहिंखे कुर्ब क़बूल हुजे आशिक उहो ई सॾिबो आहे जेको महबूब वटि मक़बूल हुजे जे राज़ी रब रसूल हुजे त पोइ लोॾो नाहे लुकमान चए पर अदब भरिया आदमी तूं लछण कीन लिटाए अची बाणे अंगण तां तूं हुजे त सभु हटाए मिटनि खां मलूक चए तूं मुहड़ो कीन मटाए अदब ई उस्ताद खां तूं पाड़ू कीन पटाए उहे कन कटाए जेके काल हेराए कूड़ ते पर अदब भरिया आदमी तूं वेहन वेरन वटि चैन घड़नि जो चुटको ॾेई पोइ छेड़ो कंदई झटि पट पटी हर पापिन जा तूं साजर नाहे सट जिते मोहब्बत नाहे मलूक चए उतां कनेक्शन ई कटे पैर उतां हूं पट जिनखे नाहे कल क़ुरान जी पर अदब भरिया आदमी आहे तोखे करणी तोड़ जिते मोहब्बत नाहे मलूक चए वञी खीमा उते खोड़ कसी बनी कल राठीअ खे ॿीहर बोड़ सुकीअ खां पोइ सायर ॾेई वरी मोकूं पंहिंजूं मोड़ आसरे पाक अल्लाह जे ॾिसी शमझारा ओड़ जाटूं अहिड़ियूं जोड़ जो कणे मंझां केच थिए पर अदब सवाइ आदमी तूं छाजो आहीं शींहं मूर न वसाई मलूक चए को मोहब्बत वारो मींहुं वञी हूंद वणनि खां तूं नाज़ुक सिकज नींहुं था सड़न सारो ॾींहुं पर उस न सड़न आमते पर जा गुज़री सान वरी सार जे जा गुज़री सान वरी सार जे जाते सौदो हुजे सिक जो ते खारजी थी न खारजे को प्यारो अचे पंधु करे त सा घड़ी वेही घारजे जे कुर्ब वारो कावड़ करे त ठह पा वञी ठारजे जे ॾाढो खणी ॾाढ करे त परवर खे पुकारजे को ॿुॾे पियो बाह लई तंहिंखे वञी ताड़जे वसम कढी विस्तड़ो चए कंहिंखे बर में न बिहारजे पाण हीणे ते न हारजे इहा कावड़ करी बख चवे पर हेठाईअ सां हल तूं होॾ छॾे हस्ती कॾहिं कर की न की हित माया ते मस्ती कई हिन केराए छॾिया ख़राब आहे खस्ती मोहब्बत जे हिन मुल्क में बनाए का बस्ती ॿी वॾी वस्ती थई अजाई अब्दुर रहमान चए पर 8 काठ नाई नोड़ी तॾहिं थी खट जुड़े 15वीं सदीअ जी पापलेन बि थी 14 साल चुड़े ही काथे थो यार मुड़े हिन चांहि ॾिठी आहे चुल्हे ते